सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज पूर्णिया एयरपोर्ट के करतन उद्घाटन। साथे साथे बिहार के 35,461 करोड़ के देतन सौगात। केंद्रीय मंत्री जीतनराम मांझी कहलन कि एनडीए कोटा से जे उनकरा कम से कम 15 सीट न भेटायल तब वो बिहार विधानसभा के 100 सीट पर चुनाव लड़े के मन बनाए हत। शिक्षा सेवक सभे के समायोजन शिक्षक पद पर करे के मांग उठ रहा है। भाजपा अध्यक्ष जेपी नड्डा कहलन कि भाजपा दुनिया के सबला बड़गर पार्टी आज के तारीख में है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असम में कहलन कि हम शिव भक्त ही, सभ्य तरह के जहर निगल जाही। मगही मगध नागरिक संघ कोलकाता अपन 17वां स्थापना दिवस नवादा के एगो स्कूल में लइकन के बीच पाठ्य सामग्री बांट के मनौलक, जे वो नीमन पहल है। राम भद्राचार्य अपन भक्त सभे से कहलन कि पूर्वी उत्तर प्रदेश मिन्नी पाकिस्तान बन रहा है। मुंबई में मोनोरेल फिर एक दफा अपन पटरी पर अटक गेलक। जितिया पर्व के दौरान बिहार राज्य में डूबे से 16 आदमी के है मौत के खबर। असम सहित पूर्वोत्तर के कैकन राज्य में कल भूकंप के झटका महसूस कैल गए। नेपाल में आंदोलन के दौरान जे लोग मृत हो गलन उ सभे के शहीद के दर्जा भेटाए, साथे साथे उ सभे के सरकार के तरफ से 10 लाख के मुआवजा दिल जाए। फिलीपींस के हैप्पी लैंड झुगी कॉलोनी में भयंकर आग लग गया। स्पेन, चीन, मैक्सिको में लोग बाढ़ से तबाह। अवैध प्रवासी मुद्दा पर लंदन में लाखों लोग सड़क पर उतर के कैलन प्रदर्शन। गया जी पितरपक्ष मेला में अबले 21 लाख पिंडदानी के आवे के है उम्मीद। टनकुप्पा रेलवे स्टेशन भी रेलवे ट्रैक में दरार देखल गए। हिंदी दिवस पर साहित्य महापरिषद एगो कार्यक्रम के आयोजन कैलक। बाराचट्टी के बरवाडी कोबरा कैंप में केंद्रीय विद्यालय भवन के शिलान्यास आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतन। आओ अब कुछ खेल के समाचार। एशिया कप में भारत पाकिस्तान के दिलक जबरदस्त पटकनी, 7 विकेट से हरौलक। उन्हें महिला एशिया हॉकी कप में चीन भारत के फाइनल में 4-1 से हरा दिलक। मुक्केबाजी में जैस्मिन और मीनाक्षी जितलन गोल्ड मेडल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज राज्य के 14 जिला में बरस सके है जोरदार पानी। चल चले एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका राम राम।